संगवारी हो, थोड़ा सा दूल्हा भाई हमन ला बुलाइस, तो मैं फोटो खींचे ला चल दे रहे हूँ। कैमरा ला भी रखत हूँ, फिर से आप मन ला मुलाकात करत हूँ हमर फूफा से। अब फूफा से फिर वार्तालाप करेंगे। तो फूफा, कुछ अपन वार्तालाप बता दे, दू शब्द। का हे बेटा? हाँ। बढ़िया गुलाब जामुन बनवाए हन। बनाए हन, हाँ, ठीक है। केरा मंगवाए हन। बहुत बढ़िया। अंगूर मंगवाए हन। हाँ, हाँ। संगवारी हो, हमर भाई ये बात ला सुन के बहुत थोड़ा सा मुस्कुरात हे, पता नहीं का पर फिर से। हाँ। तो हमन अपन सारी मन ला, साढ़ू मन ला, हाँ, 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 हाँ। अड़बड़ खवावत पियावत हन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, भांटा साग हे। मैं थोड़ा सा अपन के बात ला रोकना चाहत हूँ, हाँ। ये बोलना चाहत हूँ, जैसे 5 लाख के अपन दारू पिलाए हे, हाँ। त थोड़ा सा आपत्ति हे, बतावा थोड़ा सा का दिक्कत हे, 5 लाख के दारू पिलाइस हे त आप मन ला का मिलिस हे? कौन कहाँ से? ये हाँ, का? हाँ, जितना बढ़िया, वो चल जाए भाई। वो कहते, 5 लाख के दारू जेन पिलाए हे, हाँ। ते म एला दारू नहीं दिए हे। ते म थोड़ा सा नहीं, वो का है ना, 7 करोड़ का धान ला मुसवा खा सकथे, 5 लाख के दारू हम नहीं पी सकन जी। पी सकथो। हाँ। लेकिन आप मन ला 5 लाख में कतका कन दारू मिलिस हे? उल्टा सीसी मिले, उल्टा सीसी दे मैं ला। उल्टा सीसी दे हम। वो सब सगा पहुना ज्यादा आगे तक कम कम मिले। हाँ। ऐसे? हाँ। तो संतुष्ट है? हाँ, संतुष्ट है। हाँ, ठीक है। तो संगवारी संतुष्ट है, ये तो सुन जैसे के कि देख, बहुत उदाहरण के सब सोए पी खा, सब सोए। हाँ, ये सब पी खा, स्पष्ट दिखा, स्पष्ट। ये मैं सो गए, वो सब सो गए। हाँ, पूरा स्पष्ट, स्पष्ट। हाँ, ये हमर भैया ने थोड़ा सा मोबाइल यूज करत हे भैया, हाँ, थोड़ा सा समझ नहीं आता। फुल, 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 फुल पिए, फुल पिए, फुल। हाँ, ये तो भाई है, भाई है, थोड़ा सा अउ पिए। हाँ, देखा, देखा, देखा भाई ला। हाँ, भाई दिख गए। वो भैया ज्यादा पिए। संगवारी, हाँ, फुल मस्ती के माहौल है। और सबसे ज्यादा टेंशन है कि मेहंदी लगा है, मेहंदी है एक कनिक, मतलब, खराब नहीं होना चाहिए, पूरा ओकर ध्यान रखे जात हे। कुछ बोलना चाहत हव मेहंदी के बारे में? मेहंदी के बारे में ये ज्यादा पिए हे थोड़ा से, त उठे नहीं सकत। यही बताही, यही अब फूफा बताही मेहंदी के बारे में। फूफा, मेहंदी के रसम? मेहंदी के रसम ऐसे होथे हाँ, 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 हाँ। कि शादी बर बिहाव म हाँ, हाँ, हाँ। जतके मेहंदी लगाबे, हाँ, हाँ, हाँ। तिल ह एतका कन चमकथे बाबू। बहुत बढ़िया। है ना? हाँ, हाँ। तो मेहंदी लगाए म, हाँ, हाँ। ओकर मेहंदी लगाए बेचारा वो लुका के सुते हे, हाँ, हाँ। ओमा ऐसे बात नहीं है। नहीं है, नहीं है, हाँ। कुछ बात नहीं है। हाँ, कुछ बात नहीं। ना गीला है, ना सिकुआ है, हाँ, हाँ। बहुत बढ़िया है। हाँ, हाँ। अउ आज बने रहिस हे का साग? आज बने रहिस हे ये मुरई। मुरई। अउ भांटा। मुरई बने रहिस हे खट्टा मा। मट्ठा, हे मा, खट्टा मा, खट्टा मा बने रहिस हे। हाँ। अउ चटनी। चटनी। अउ लाल भाजी हमर मास्टर गुरुजी ला रहिस हे। एक नंबर। अउ ओहिले महू खाए हंव। हाँ, महू खाए हंव, हाँ। गुड़वा बना रहिस हे, हाँ, हाँ, हाँ। चटनी। हाँ। मजा आ गया, मजा आ गया। मजा आ गया। हाँ, हाँ। तो संगवारी हो, हंसी मजाक के बात है, कोई सीरियस वाले बात नहीं है, बस एंजॉय के लिए ही बस हंसी मजाक हमन करत हन, आप मन ला मनोरंजन करे बर। बाकी अब हमर फूफा हमन दोहा पारही एक ठन अउ। अब फूफा के मुंह से हमन का सुनबो? दोहा। गुरु बिन ज्ञान के श्रोता बिन कान के, चना बिना रखवारी के, संगवारी गली बिना संगवारी के। बहुत बढ़िया। पुलिस बिना डंडा के, गंगा बिना पंडा के, पुण्य काम के। एतके बोल सकत हंव भाई। ताली, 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 ताली। अरे वो कमरा में ताली के माहौल बन चुके हैं। हमर भाई निखिल ताली बजा दे, हमर भैया फिर ताली, ताली, ताली। अरे यार, खुशी के माहौल चुके हैं। की जय। तो संगवारी हो, हंसी मजाक बहुत अच्छा चीज है, हंसी मजाक करना चाहिए। अब हमर फूफा के मुंह से एक छत्तीसगढ़ी गीत सुनबो। जिमी कांदा वाले। अब फूफा जेन गाना पसंद है, तेन गाना फूफा हा गा के हमर मनोरंजन करही। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेला कमरा भीगेला पानी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेला कमरा भीगेला पानी। मुखड़ा गावत हंव भाई। नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अउ थोड़ा सा हमर संगवारी मन ला थोड़ा सा गाना सुना के मनोरंजन कर देते फूफा। जिमी। अच्छा। जिमी कांदा। कोन ए देवी महतारी, जस गीत, जस गीत। कोन गुन ला मैं गावंव। ये मोंगरा फूल मैं चढ़ावंव ओ मैया, मोंगरा फूल मैं चढ़ावंव। एके मुखड़ा ल गा सो। बहुत बढ़िया, बढ़िया। बोलो माता रानी की जय। संगवारी हो, नवरात्रि पर्व चलत हे, हमर फूफा से नवरात्रि गीत, मतलब जस गीत सुने हन हमर माता रानी के, त एक बार जयकारा बोला, बोलो महामाया देवी की जय। त संगवारी हो, अभी मैं थोड़ा टाइम बाद फूफा ला अउ मैनेज करत हूँ छत्तीसगढ़ी गाना सुने ला, जेन म हमन ला आनंद आही, आनंद से भरपूर गाना गाही। फूफा ला मैं थोड़ा सा सोचे बर टाइम देत हूँ, फिर फूफा फिर गाना गाही।